न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। कोरबा के सीतामढ़ी शनि मंदिर तीर एक चील ह पेड़ म बने मधुमक्खी मन के छत्ता म करिस हमला, जेकर बाद राहगीर मन ऊपर मधुमक्खी मन करिन हमला। कई राहगीर नहर म कूदिन त कई आसपास के घर म घुस के बचाइस जान। कई घायल जिला अस्पताल म हे भर्ती। बिलासपुर तारबाहर थाना क्षेत्र म देर रात घर म घुस के प्राचार्य प्रदीप श्रीवास्तव के हत्या करइया आरोपी सिरगिट्टी थाना क्षेत्र के हरदीकला निवासी उपेंद्र कौशिक ल करिस गिरफ्तार। आरोपी पूछताछ म बताइस के प्राचार्य गर्लफ्रेंड ल करत रहिस परेशान, गुस्सा म आके प्राचार्य के करिस हत्या। रायपुर दक्षिण पूर्व मध्य रेलवे अलग-अलग शहर के एक साथ तीन मंडल म छापामार कार्रवाई कर 10 अवैध टिकट दलाल ल गिरफ्तार कर प्रकरण करे गइस दर्ज। अलग-अलग व्यक्ति के आईडी बना के जरूरतमंद यात्री मन ल बेचत रहिन टिकट। बिलासपुर कलेक्टर सौरभ कुमार के निर्देश म तखतपुर क्षेत्र म बाढ़त अवैध शराब बिक्री के खिलाफ आबकारी विभाग खोलिस मोर्चा। अलग-अलग ग्राम पंचायत के थाना म छापामार कार्रवाई म 110 लीटर महुआ शराब सहित 1900 किलो महुआ लहान के संग तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। बिलासपुर के तिफरा ओवरब्रिज म दू कार म होइस जबरदस्त भिड़ंत। कांग्रेसी नेता फिरोज खान के कार ल i10 car ह जोरदार मारिस टक्कर, कार होइस क्षतिग्रस्त। जानकारी के मुताबिक, i10 car के ड्राइवर शराब के नशा म रहिस धुत। दंतेवाड़ा नारायणपुर जिला के मालेवाही थाना क्षेत्र एरपुंड म रहइया युवक जयराम कश्यप के माओवादी मन करिन हत्या। बताय जावत हे कि युवक के अपहरण कर 2 दिन तक अपन संग घुमाए रहिन जंगल। शुक्रवार बिहनिया पुलिस मुखबिरी के शक म दिहिस मौत के सजा। दुर्ग के सिरसा गेट भिलाई 3 स्थित सिद्धि विनायक अस्पताल के लाइसेंस करे गइस रद्द। नर्सिंग होम एक्ट नियम 2010 अउ 2013 के उल्लंघन म अस्पताल के लाइसेंस करे गइस रद्द। डॉक्टर अउ स्टाफ के लापरवाही ले 10 महीना के लइका के होए रहिस मृत्यु। सरगुजा के ग्राम चिरंगा म साइकिल वितरण कार्यक्रम म शामिल होए पहुंचे खाद्य मंत्री अमरजीत भगत ल ग्रामीण मन के विरोध के करना परिस सामना। कई अधिकारी मन ल बनाइन बंधक। चिरंगा म खुलइया मां कुदरगढ़ी एल्यूमिना रिफाइनरी फैक्ट्री ल लेके कई साल ले ग्रामीण करत हे विरोध। सारंगढ़ बिलाईगढ़ म कांग्रेस नेता ले मारपीट करइया बरमकेला तहसीलदार सिद्धार्थ आनंद ल बिलासपुर संभागायुक्त ह करिस निलंबित। कार्रवाई बर कलेक्टर प्रतिवेदन ल आधार बनाए गइस, जेमा कांग्रेस नेता लीलांबर नायक ले मारपीट के कार्रवाई ल बताए गइस गंभीर प्रवृत्ति। सरगुजा मैनपाट के आसमान म दिखिस अद्भुत नजारा, सोशल मीडिया म खूब होवत हे वायरल। मैनपाट के आसमान म एक अद्भुत दिखिस तारा, जेला देखत ही लोगन होइन आश्चर्यचकित। हाइलोजन लगे लाइट कस मैनपाट के आसमान म दिखिस तारा, क्षेत्र म चर्चा के बनिस विषय, लोगन कई तरह के लगात हे कयास। सरकार के 4 साल के कार्यकाल पूरा होए म पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह सरकार ऊपर बोलिस हमला। डॉक्टर रमन ह कहिस, 4 साल छत्तीसगढ़ म लूट, हत्या, चोरी अउ बदनामी ले रहिस भरे। ये सरकार के कार्यकाल म खूब होइस बदनामी। मनेन्द्रगढ़ जिला म घुमंतू कचरा बिनइया, अनाथ अउ बेसहारा लइकन ल शिक्षा ले जोड़ के उंकर भविष्य ल संवारे बर जिला प्रशासन संचालित बाल जतन अभियान धीरे-धीरे पकड़त हे जोर। ये अभियान के तहत कलेक्टर पीएस ध्रुव के मौजूदगी म 12 घुमंतू अउ कचरा बिनइया लइकन ल स्कूल म विधिवत कराए गइस दाखिला। धमतरी शहर के कोतवाली थाना क्षेत्र मकई तालाब म 12 दिसंबर के मिले सड़े गले लाश मामला म पुलिस ह आरोपी रफीक खान ल करिस गिरफ्तार। आरोपी ह बताइस के क्रांति चतुर्वेदी ओकर ऊपर अप्राकृतिक संबंध बनाए के बनात रहिस दबाव, जेकर ले परेशान होके ओकर करिस हत्या। छत्तीसगढ़ बोर्ड परीक्षा मन के तारीख के करे गइस ऐलान। बोर्ड द्वारा जारी तारीख के मुताबिक 1 मार्च ले 12वीं अउ 2 मार्च ले 10वीं के परीक्षा करे जाही आयोजित। बिहनिया 9 बजे ले मंझनिया 12 बज के 15 मिनट तक दिए गए हे समय। जशपुर जिला म हाथी मन के दल बगीचा वन परिक्षेत्र म मचावत हे आतंक। हाथी मन के ये दल जिला के कई इलाका म पाछू कई महीना ले करत हे मूवमेंट। बताय जावत हे के बगीचा आईटीआई तीर मौजूद हाथी के दल खेत म खड़े धान के फसल ल करत हे चट। कोरबा के लेमरू थाना क्षेत्र ग्राम बगबूड़ा म अलाव तापे के बेरा आगी के चपेट म आए ले छह लइकन के पिता के हो गइस मौत। बताय जावत हे के जिला अस्पताल म उपचार के दौरान गइस जान। बीते रात आगी तापत तापत सो गइस। रात करीब 1 बजे वो आइस आगी के चपेट म। मृतक के नाव हे धीर साय। बलरामपुर जिला के रामानुजगंज फॉरेस्ट रेंज म लगातार हाथी मन के बने हे दहशत। 16 हाथी के दल कन्हर नदी पार करके ये क्षेत्र म पहुंचिस। हाथी दल रात म अचानक गांव म घुस के मकान म करिस तोड़फोड़। बीते रात तकिया टोला म हाथी मन एक घर म करिस हमला। घर म मौजूद एक व्यक्ति के ऊपर ईंट के दीवार गिरे ले होइस घायल, जेला इलाज बर रामानुजगंज अस्पताल म कराए गइस भर्ती। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।